धन्यवाद आप सब मन ला, मोर बर्थडे में आए हो, बहुत ही स्पेशल बनाए हो मोर बर्थडे ला। और सबसे ज्यादा धन्यवाद मैं ला बोलना चाहत हूँ, बहुत ही यादगार बनाइस हे मोर बर्थडे ला। Very emotional, bro. चुप नहीं रहना। बर्थडे के दिन इमोशनल नहीं रहा। चुप ना, खुशी के माहौल में नहीं रहा जी, चुप। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो सब मन हा? आशा करत हूँ कि सब स्वस्थ और मस्त हो अपन अपन घर में। स्वागत है आप मन के मोर चैनल रिंजू खांडे व्लॉग में। और आज बहुत ही स्पेशल दिन हवय मोर लिए, मोर हस्बैंड जी के लिए। मोर वाइफ के जन्मदिन है संगवारी हो, तो बने रहियो हमार व्लॉग वीडियो में। हमन छोटे से सेलिब्रेशन करबो, जेन ला आप मन के साथ सेलिब्रेट करबो। बने रहियो हमार व्लॉग वीडियो में अंत तक। हमारे यहाँ मेहमान भी आने वाला हवय, हमन आप मन ला ओखर से भी मिलाना चाहत हवन, हमन ह मिलाबो आप मन ला। और आज दिन भर जेन भी हमर मतलब कि हमन ह करबो, ओला दिखाबो आप सब मन ला। त आप मन ह ऐसे बने रहियो हमर व्लॉग वीडियो में। का का डिश बनाने वाला हवन, आप मन ला हमर व्लॉग में पूरा देखे ल मिलही। और कतना झन हमर मतलब कि मोर बर्थडे में आवत हेवय, एकर दोस्त मन बहुत झन आवत हेवय। और गांव से भी मोर ननद और मोर भाई आवत हवय, जो कि अभी आने वाला हवय, पहुंचने वाला है। और हमन हा सबसे पहली तो नहा वहा के रेडी हो जाथन, फिर हमन हा जेन भी काम करबो ओला आप मन ला देखाबो, त आप मन हमर व्लॉग वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन हा का का बनने वाला है। हमारे घर पूरा तैयारी चलत है और एक तरफ रिंजू घलक तैयारी करत हवय, काबर के खास दिन में इही मन हा बनाही। तो हमन ह धूम धड़ाका से तैयारी करत हवन, हमन अपन अपन काम में लग गे हवन। कविता बिचारी आई हवय तुरंत और बटर छीले में लग गे। मैं हा आटा सानत हवं। अउ कैसे लागत कविता मोर बर्थडे में आके? बहुत खुशी है। बहुत खुशी मिलत है कहत हवय संगवारी हो। त इसने आप मन हमर व्लॉग वीडियो में बने रहा पूरा। आगे आप मन ला मैं देखाहूँ कि हमन ह अउ का का बनावत हवन। अभी ये ट्रेलर है, पूरा फिल्म अभी बाकी है। बाय बाय। संगवारी हो, हमर मन के जोरदार धमाके के साथ सब चीज तैयारी चलत हवय। ए मेरन कविता ह भजिया बर आटा सानत हवय और एदे मैं ह दाल चढ़ाए हवं और मैं ह जात हवं रोटी बेलहूँ और ए ह सब्जी वब्जी बनाही, पनीर वनीर कुछ कुछ, ओखर लिए तैयारी करत हवय। और हमर मेहमान तो संगवारी हो, मैं टमाटर एहे ला काट रहे हूँ, प्याज ला और लहसुन ला छील के रख रहे हूँ। तो संगवारी हो, ये देख, मोर शिमला मिर्ची और प्याज रेडी हो चुके हवय। और इमन ह बनात हे पूड़ी ला, देख सकत हो नीचे में, काबर के खड़े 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 हमन थक जबो किचन में बोलिन हे, तो मैं कहथों नीचे में ही बनाओ भाई, ज्यादा अच्छा रही करके। तो संगवारी हो, तेल ह रेडी हो गे हवय। अउ ये दे कविता निकालही रोटी ला, ये दे गए तेल में। तेल ह अभी पूरा तरीका से गरम नहीं होय, ऐसे लगत रहिस। अउ अच्छा से सेकबे, गीला बस मत रहय। अउ रिंजू रोटी ल बेलत हवय। चल एती बर आटा तक। हाव। त ये देख सकथव हमर रोटी। जी, ये लहसुन गरम नहीं होही। देखा आप सब मन ह, क्या मस्त हमर मन के रोटी मैं बेलत हवं, कविता पूड़ी निकालत हवय, अब एहा लोई काटत रहिस हवय, और मैं हा रोटी बेलत हवं, लेकिन अभी मोला सुरता के मौका मिले हवय, काबर कि रोटी ह बहुत अकन बेला गे हवय, त ओहा सूख जाही करके मैं ह अभी मस्त आप मन सन बात करत हवं, और आप मन ह बने रहा हमार मन के इसने व्लॉग वीडियो में। और हमन ह अभी भजिया निकालत हवय, अभी तो सिर्फ पूड़ी बस निकले हवय, अभी तो पूरा सामान रेडी होए ला बचे हवय, सब्जी, खाना, दाल, चावल। अरे अभी रात तो बहुत टाइम हो जाही, है ना जी, बहुत रात हो जाही। और आप सब मन ह हमर व्लॉग वीडियो में इसने बने रहू। और मैं आप मन ला बोलत रहे हवं कि हमर मन के खास मेहमान आही करके, एक झन खास मेहमान हो दे, बिचारी ह खाना बनाए में बिजी हवय, एक झन ह देख हे, कैमरा मास्टर ह कैसे करत हवय। ओ मोर भाई हरे, अउ देहा पति के इंडक्शन म बहुत लेट होवत हेवय संगवारी हो। देखा हमन ह के बजे के, 2 बजे के एमा भिड़े हमन, रोटी सब्जी सब बनाबो करके, लेकिन हमर तो 4 घंटा म सिर्फ रोटी और भजिया बस बने हवय। त उमन ला मैं बोले हूँ कि गैस ला ले जावा, जावा भरवा के ले आहो करके, त उमन ह गैस ला भराए लगे हवय। अब गैस भरा जाही त ऐसे रही कि आगे भी हमन ला काम आ जाही, और आज बहुत जरूरत हवय, काबर कि हमर मन के कुछ भी सामान नहीं बने, ओकर वजह से हमन ह गैस ला भरवाए बर भेजे हवन। और आप मन ह हमर ब्लॉग म बने रहू, काबर कि शाम कन के जेन माहौल रही, वो जबरदस्त माहौल रही। बहुत झन आने वाला हवय, ओकर दोस्त वगैरह मन ह, और मोर सास भी आने वाला हवय। ओ ह बोलत रहिस हवय नहीं आवा करके, लेकिन हमर मन के जिद के वजह से ओ ह चल ठीक है आत हूँ करके वो आवत हवय। त ओला भी आवत म बहुत लेट हो जाही। त आज बहुत अच्छा ही माहौल रही संगवारी हो। आप सब मन ह जुड़े रहू हमर ब्लॉग वीडियो म, जरा से भी स्किप मत कर। मोर सासू माँ आने वाला हवय, पता नहीं कौन में पहुँचे, नीचे में आ गे हवय, थोड़ा से वेट करो। त देखो संगवारी हो, मोर सासू माँ पहुँच गे। कैसे देखा तेल पकड़े लग। चल जा। देखा हमार साइड। सब बने बने। चला। बैग ला निकाल दे अम्मा, बैग ला निकाल ना। नहीं मिलत हे गैस ह। अंदर कोती चल ना। गैस ह। गैस नहीं मिलत हे? कोना लगा दे फोन? हाँ, कौन पहुँचे हस त? पूरा करो कि बंद कर तो सब फैमिली मन पहुँच गे हवय। तो हाय बोल। अपन पूरा फैमिली हरन अतने, बस एक झन के कमी हवय, मोर ससुर जी के। सास तो पहुँच गे हवय, ननद भी पहुँच गे, हमन तो ऑलरेडी यहीं रहिथन। और ओ बेचारा बोलत रहिस हवय कि तुमन एंजॉय करो, मैं नहीं आवंव करके, लेकिन हमन ह फुल एंजॉय करबो। पापा जी हा। हाँ, घर रखइया कोई नहीं है। अरे हवा, फाइनली हमर मन के सजावट अभी चलत हवय। अभी 6 बज गे, मैं पानी वानी भर लेथंव, काबर कि पिए बर भी जरूरी हवय। और ये टूरा भारी चघ गे हवय, जब ला तब ला मोबाइल में का सेटिंग के फोन आवत हे। सेटिंग हाय, हाय। नहीं है। इतना सुकून। और यह पूरा एमला सजावत हवय, ओकर बाद यह कुछ कुछ सब्जी वगैरह बनाही, काबर कि यह बनाही, एला अच्छा बनाए ला आथे, हमन ला बनाए नहीं आवे, ऐसे करके इही कहिथे। हाँ जी। हाँ जी। त आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहो। आप मन ला कि पनीर सब्जी है बनाही करके, त हमर पनीर सब्जी देखो क्या मस्त दिखत हे। देख सकते हो, पनीर मटर एक नंबर है सब्जी। लगथे बहुत मजा आने वाला हवय। आप मन भी खाए बर आहू, देख सकते हो एक नंबर लजीज पनीर और मटर बनाए हुए हैं। हाँ। और अभी तो बहुत रात हो चुके हवय, 7 बज गे हवय, लेकिन अभी टाइम सेलिब्रेशन अभी बाकी है हमारे ब्लॉग वीडियो में, बने रहू अंत तक। अभी बहुत मजा आने वाला हवय। अभी तो खैर सामान वामान के बनावत वाला है, आगे के ब्लॉग तो पूरा भी बाकी है। हवय, इही हरय मोर छोटे भाई, मोर ला ओ कहात बस के छोटे, देखत हे सेकर ला हाइट मत, मैं छोटे हो गे हूँ और मोर ला ये छोटे हरे। और देहा जानत हवा एला। अच्छा, हमको सिखा रिया है। ए दे त हमर मन के खीर अभी रेडी होवत हवय, बनत हवय। आज अम्मा ह खीर बनावत हवय और सब सामान अभी अइसने तइसने फैले हवय। संगवारी हवा, सब ला जमाबो बर्थडे के टाइम। अभी तो सब सामान वामान रेडी करत हवन हमन ह। बहुत थक चुके हवन हमन। के बजे के बनावत हवन जी? 2-3 बजे के। और दो लाइट ला चल लगाबे, और लाइट ला लगाबे त देख सकत ह क्या मस्त तैयारी करे हवय। एमा और कुछ कुछ लगाना अभी बाकी हवय, लाइट वाइट लगावत हवय। और हमर मन के खाना वाना तो बन गे हवय, अब हमन ह रेडी हबो, त फिर केक काटबो। ओकर दोस्त मन के पहले वेट करबो। तो देख सकथव संगवारी हो, कैसे रिंजू तैयार होथे आज स्पेशल डे में, अउ कैसे दिखत हे। जरूर बताहू। जनता माफ नहीं करेगी। आज मोर बर्थडे संगवारी हो, मैं बहुत खुश हवा, है ना जी? और का? महू बहुत खुश हूँ। तभे तो तैयार होए हवा, जब मैं मटमठी नसन तैयार हो गए हवा, अभी मोर केक कटने वाला हवा। और आप सब ला मैं ब्लॉग वीडियो में दिखाहूँ कि कौन कौन आए हवा, सबसे मिलाहूँ आप सब मन ला। मोर चाचा चाची मन भी आए हवा, जोन यहीं रहिथे। बहुत जिद करे हवन त ओ आइस हवय। और हमर मन के आगे के ब्लॉग में बने रहो, काबर कि आगे अउ बहुत इंटरेस्टिंग होने वाला हवय। तब तक हमर ब्लॉग में जुड़े रहो। तो संगवारी हो, बहुत लेट में हमर दोस्त मन ह आए हवय, कहाँ लुका गे रहिन तेन मन ह। अउ ये देख सकथव, इही मन हरय, मोटा मोटा आदमी मन ह। फ्रेम में क्यों आ रहे हैं मोटा? फ्रेम में हम आ रहे हैं क्या यार, काला काला। वो गन वन तैयार हो जाए गाइस, अभी उड़ाएंगे। ये गन रेडी कर रहे हैं, देख लीजिए। क्या बोल रहे हैं टार्जन? ये अपने भाई लोग हैं, फौजी भाई लोग भी आए हैं। ये देसी टार्जन। पानी गिरे हे। हमरो गाँव गिरे हे कल। आज सुबह कतका पानी गिरे यार? आज यहाँ एकदम पानी गिरे हे ना चाचा, एकदम। और एकदम सुबह होवत रहा, इहाँ ना काकी कल पानी ना बहुत ज्यादा लगथे। 8 बजे हमन ना 8 बजे एकदम ऐसे लगा थे, 6 बज के रहा तइसे। एकदम अंधेरा नहीं। हाँ। अउ ना हमरो कोती का गिरिस गा, एक एक बादल के गिर गा शाम। तो हमन फाइनली केक काटे के लिए रेडी हो गए हन। और केक काटबो संगवारी हो, तब तक देखो हमर केक कैसे कटही। इसने हर हर बोलबे, जोर से चिल्ला, पर खाना खा रहा है। खाना वाना नहीं खाओ संगवारी हो, 2 बजे से खाए हैं। हमर ब्लॉग में बने रहो। चल, हमन केक काटे ला, बने रहो हमर ब्लॉग वीडियो में। चलाओ। ए दे मेहमान मन पूरा वेट करत हे, बेचारा मन बहुत टाइम के, मही लेट से तैयार होई हूँ, है ना जी? ये केक आ गए रिंजू के। अब मैं काटूं और मैं खाऊं। वाह दीदी, वाह दीदी। सब ला खिलाऊं। जला दे। ऊपर कर हाथ थोड़ा। रुक जा, रुक जा, रुक जा। सुन ना, वो ऑन नहीं होए। वो में ला ऑन कर। हाँ, नहीं, नहीं। हाँ ना। Happy birthday, Rinju. Thank you, नोनी। बस एक ठन? हाँ, तो पेट नहीं भरेगा क्या? फोटो भी ना। एक ठन बस। ले बस। वाह, तुरंत भाग गए तो मैं कैसे कर दूँ? तुरंत भागे, अब एक बार और जा, चल। चल, ओके, ठीक। ठीक है, एक ठन की। भाई को केक खिला रहा हूँ मैं, देख सकते हैं। कतना मस्त बा बेचारा मन ला, सब झन ला खिलात हन। वो चाचा मन ला खिला। हाँ, खिलात हन सब झन ला। काट छोटे छोटे। काट, काट, काट जी। तभी तो खिला। कैमरा मैन मत बुलावे। ओखर बर अलग से पार्टी। Thank you भाई। ओखर बर अलग से पार्टी रहिथे। अरे, कहूँ आ जा, इधर ब्लॉग में। कैसे भागथस? ब्लॉग में नहीं आवे। मैं ब्लॉग में नहीं आवा का। मैं खा लिया। हमारे चैनल ला सब्सक्राइब करे बर बोल दो, फाइनल। एक बार, एक बार लास्ट। फाइनल, फाइनल के बाद उनकी। ए चाचा, ए भाई। चाचा कहाँ है? वो दे हे। मैं आन तो नहीं खा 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 गई। चाचा, ए, चाचा। चाचा वाले रील ला देख। चाचा, चाचा ना, चाचा, चाचा। आए, आए, खाना है? हमन खा, तुम खाना नहीं, ब्लॉग बना रहे। जैसे कर लेना, का? नहीं आया तो। ये तो भाई बाचे हे। बेचारा ज्यादा मत खवा। चल, हो गए। हो गए? चलो। अब सबके फोटो कौन खींचे? सब झन के फोटो तो खींचा। Thank you. ए रे, देख सकता, हमार अम्मा कितना बड़े गिफ्ट दे दी। Thank you. पर अम्मा जा। दे लेना चाहिए। धन्यवाद आप सब मन ला, मोर बर्थडे में आए हो, बहुत ही स्पेशल बनाए हो मोर बर्थडे ला। और सबसे ज्यादा धन्यवाद मैं ला बोलना चाहत हूँ, बहुत ही यादगार बनाइस हे मोर बर्थडे ला। Very emotional, bro. चुप नहीं रहना चाहिए। बर्थडे के दिन इमोशनल नहीं रहा। चुप ना, खुशी के माहौल में नहीं रहा जी, चुप। चुप। कुछ नेम याद नहीं आता। तो रोना नहीं थे। कम से कम 50 ठो मिलते। बोल। अगेन हैप्पी बर्थडे, अच्छा से खुश रहो हमेशा। एखर से अउ बेहतर होत चले जाए जीवन हमर, बस यही कामना करथन हमन ह। आप सब मन के सहयोग और साथ अच्छा लगिस हे, ऐसे ही जीवन में हमर साथ देते रहिए। अच्छा। ठीक है, समझ गया। समझ गए। फोटो तो आओ यार, ये तरफ शूट करो सब जन। आना था। Thank you so much. Thank you so much सब झन ला, और मोर माँ ला भी मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। मोला इतना अच्छा गिफ्ट दिस हवय, ओखर लिए जिंदगी भर हमर दोनों झन के प्यार ऐसे ही बने रहय। जीवन के दया से। बर्थडे के दिन कौन रोथे भाई? खुशी के आंसू। खुशी के आंसू। अच्छा। समझ गया। चलाओ, फोटो भी खिंचाओ सब झन। हाय गाइस, ठीक है। रिंजू बर्थडे में गरीब लोगों को खाना खिला। तो थोड़ा सा ले लेना, एकदम कम हो गया। बस। और ले लूँ बाद में। एकदम। लाइन चल बच्चा। आप मन सब झन आए हो, रिंजू के बर्थडे ला इंगेजिंग बनाए हो, ओखर लिए आप सब मन ला धन्यवाद। आज के वीडियो ला हम यहीं तक खत्म करत हन। एमा सब झन आइस हवय, मोर बहुत अच्छा लगिस हवय, और मोर अगले साल के बर्थडे में, हाँ। हाँ, मजा आइस बर्थडे में। अच्छा लगिस ना भाई? बढ़िया, मजा आ गया। और संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन यहीं खत्म करथन। अच्छा लगही हमार वीडियो हा तो लाइक करू, कमेंट करू और फुल सब्सक्राइब भी करू हमार वीडियो ला। बाय।